तुम्ही बघत आहात जनमत मराठी समाजात हुंडा पद्धत कॅन्सर प्रमाणे वाढत आहे काही लालची लोक विवाह सोहळ्यांना व्यवसायाचं स्वरूप देत आहे त्याचा परिणाम वधू पक्षावर होऊन त्यांच्या अडचणीत वाढ आहे साध्या पद्धतीने विवाह सोहळे करून अशा प्रथा मोडीत काढाव्यात समाजात आदर्श निर्माण करावा इश्तेमाई शादी या माध्यमातून अशाच प्रकारचा आदर्श निर्माण करत करण्याचा प्रयत्न केला जात आहे असे प्रतिपादन मौलाना इरफान यांनी केले युवा आदर्श मल्टीपर्पज सोशल ग्रुप अध्यक्ष बबलू शेख यांच्याकडून रविवार दिनांक चौदा रोजी इश्तिमाई विवाह सोहळा आयोजित करण्यात आला गोरगरीब कुटुंबातील चौदा जोडपे विवाहबद्ध झाले यावेळी ते बोलत होते ज्येष्ठ धर्मगुरू मोईन मिया यांनी सोहळ्यास उपस्थिती दर्शवत नव जोडप्यांसाठी दुवा पठण केली शहरे खतीब हिसामुद्दीन खतीब यांनी प्रार्थना करत नवजोडप्यांना आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या आमदार देवयानी फरांदे यांनी या वेळी मनोगत व्यक्त केले या प्रसंगी इब्राहिम शेख बाळा पाठक आसिफ शेख समीर शेख आसिफ मुलाने एजाज शेख इस्माईल शेख पप्पू शेख आदी उपस्थित होते सामुदायिक विवाह सोहळा करत केवळ गोरगरीब कुटुंबातील वधूवर पक्षांना दिलासा देण्याचे कामच करण्यात आले बबलूबाई सालों से ये प्रोग्राम कर रहा है आज चौदह लोगों की इज्तमी शदियाँ हो रही है मैं भगवान को यही रिक्वेस्ट करूंगी कि मेरे बबलू भाई को और धनवान बना कि उसके हाथ से और गरीबों की मदद हो शादियाँ तो वो करवा रहे हैं तालीम में भी वो मदद करे मैं आज बहुत बिजी थी मेरे को मालूम नहीं था कि मैं ये इस प्रोग्राम में आज पहुंच सकूंगी कि नहीं लेकिन इज्तमाही शादियों का प्रोग्राम है तो ज़रूर आना चाहिए इसीलिए मैं अभी डेमोक्रेसी हॉल से सातपुर से यहाँ तक इस शादी में पहुँची हूँ और इस प्रोग्राम की वजह से हर साल मोहिनिया के की भी मुलाकात हो जाती है आज मैं सभी को बहुत शुभकामनाएं देती हूँ कि इस शादी में जो चौदह लोगों की शादियाँ हो रही है उनके जीवन में भगवान सुख समृद्धि और, और भाई भाई को भी बहुत शुभकामनाएं देती हूँ आज बहुत बड़ी संख्या में मेरी बहनें यहाँ पे उपस्थित है सभी को शुभकामनाएं देती हूँ कि हर किसी के घर में अमन बना रहे और बबलू भाई को बहुत बहुत धन्यवाद दे हर साल की तरह इस साल भी युवा आदर्श पर संस्था की तरफ से इज्तमी शादियों का इंतज़ाम रखा गया था हर साल की तरह इस साल भी हज़रत मोइन मियाँ तशरीफ लाए थे बम्बई से आमदार फरानदे मैडम मियाँ बाबा शहर कतीक और नासिक के माननीय और जितने भी लोग थे सब आए हुए हैं और अलहमदिल्ला बारह साल से अभी तक ये प्रोग्राम होते आया हुआ है इससे अल्लाह आप लोगों का साथ और प्यार रहेगा तो ऐसे ही ये सिलसिला आगे बरकरार रहेगा और जितने भी आए हुए लोग हैं जिन्होंने मेरे को पीछे से खोल के जैसी भी मदद किए हैं वो सब लोगों का मैं तेज दिल से शुक्रिया अदा करता हूँ और अपने दो अल्पस खत्म करता हूँ चौदह शादी हुई और चौदह शादियों के सिलसिले में मेरी तो हर किसी माँ बाप से गुजारिश है कि जो फजूल खर्चा है पैसों का वो फजूल खर्चा ना करते हुए इज्तिमाही शादियाँ इसी तरह करें अलहमदिल्ला ये मेरी पहल है अगर सब मिल के कोशिश करेंगे तो जो पैसा बचता है अपना फजूल खर्चा वो अपने बच्चों की पढ़ाई में अपन खर्चा करेंगे अलहमदिल्ला क्यों ना जब हम पढ़ाई में पैसा खर्चा करेंगे तो क्यों ना हमारे घर में भी आई पी एस पी एस आई क्यों ना बनेंगे इन हर किसी से दुआ कोशिश करूँगा क्या शादियों में फजूल खर्चा ना करते हुए शादी को इतना आसान और इतना सस्ता बना दे कि अपने को जीनाखोरी हराम काम महंगे लगे अल्लाह मैं सब लोगों से गुजारिश करूँगा कि इसी तरह अपने मोहल्ले में शहरों में रिश्ते में शादियों का प्रोग्राम करें। गरीब बच्चियों को कि माँ बाप की तो बराबरी नहीं कर सकते पर गरीब बच्चियों की माँ बाप की कमी महसूस ना हो इस तरह शादियों का प्रोग्राम करेंगे और इससे अल्लाह आगे हर साल करने की कोशिश करेंगे संस्था जिन आज या सामूहिक विवाह सोड़ा प्रसंगी ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या पुढाकारानं या ठिकाणी सातत्यानं हे पुण्याचं काम या ठिकाणी होत असतं हे आमचे सहकारी बबलू शेख त्यांचे सर्वच स इतर सर्व सहकारी निश्चितच गेले अनेक वर्षापासून आपण या सामूहिक विवाह सोहळ्याला या ठिकाणी येत असतो आणि निश्चित एक सर्वसामान्य माणसाला त्या आयुष्यामध्ये जे दोन स्वप्न असतात मुलांचं लग्न आणि घर त्यातलं एक स्वप्न पूर्ण करायचं काम या ठिकाणी बबलू शेख आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतात ज्याप्रमाणे त्यांच्या संस्थेचं नाव आहे युवा आदर्श मल्टीपर्पज संस्था तर निश्चितच त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं काम आहे इतरही युवकांनी त्यांचा आदर्श घेऊन सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून समाजाला जे काही लागतं त्याची ओळख या ठिकाणी ठेवून त्याची गरज या ठिकाणी बघून त्यांनी स मदत करायची असते आणि ती युवा म आदर्श युवा मल्टीपर्पज संस्था या ठिकाणी सातत्याने करते दोनाचे चार हात काम करायचे या ठिकाणी करते आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला जी काही गरज असते ती गरज भागवण्याचं काम या सामूहिक विवाह हो सोहळ्याच्या माध्यमातून ते करत असतात त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व असंच कार्य सातत्यानं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हातून त्या ठिकाणी घडत राहो असं प्रार्थना करतो आणि थांबतो जबाबदारी न्याय हक्काची